असां प्रभु गी आखन कि साकी नम्र सोच देओ, कैंकि असां गरीबां दी फिकर करिए, कैंकि अस कंगालां दी फिकर करिए, कैंकि अस चर्च जाई के गाना गाइए ते तालियां बजान ते बाद इ'यां घरे चले जान तो कुछ ज्यादा करी सकिए, कन्नै दुनिया दे गरीबां गी फिकर करी सकिए। में उस जनानी दी क्हानी सनांदी आं जेह्ड़ी मेरी सभावां च 20 सालां तक आंदी ही, कन्नै ओह् मेरे आस्तै प्रार्थना करन लगी, कि'यां कि उसगी लग्गेआ कि में अपना अभिषेक खोआ दी आं। कि'यां कि जिसलै ओह् आंदी ही तां संतुश्ट निं होंदी ही। ओह् प्रभु तो बोली, "प्रभु, जॉयस मिगी संतुश्ट निं करा दी ऐ, शायद उसदे जीवने च कोई पाप होया होंग।" कन्नै प्रभु ने उसदे दिल तो गल्लां कीती। ओह् बोले, "तुसगी कुछ ना मिले दा ऐ, कि'यां कि तुस भरी होई ओ, कुछ भरन दे आस्तै कोई जगह निं ऐ। तुआकी तां तक कुछ निं मिलगा जिसले तक तुस अपने अंदर दी चीजां दा इस्तेमाल निं करदी।" तां समस्या प्रचारक च निं ऐ, समस्या ऐ कि प्रचारक द्वारा दित्ती होई गल्लां दा तुसां उपयोग निं करा करदे। जे तुस कुसै गी चांह्दे होंग तां उसदे अल बेही के सिर्फ गल्लां सुनो, घर जाई के सिर्फ उसदी गल्लां सुनो, कन्नै फिरी तौले ही तुआकी लगगा कि कुत्थै होर चले जाइए, कि'यां तुं'दी संतुश्टि निं होए दी ऐ। तां अगली बारी जिसलै ओह् सभा च आई तां प्रभु ने उसगी लग्ग प्रवृत्ति देई के गलाया, "में चाह्न्नां कि तुस जाओ, सिक्खे दा आनंद लेओ, पर उन्हां सारेआं गी तोपो जिंदे आस्तै तुस आशीष दा कारण बनी सको। तुस अपने पैसेआं तो उं'दे आस्तै कताबां कन्नै सीडीज खरीदो, जेह्ड़े इन्हां गी खरीदी निं सकदे। तुस उन्हां सारेआं गी तोपो जेह्ड़े जीवन तो हताश हन, दुखी हन, कन्नै उन्हां गी उठाओ, कन्नै वचन तो प्रोत्साहित करो।" साकी एह् करना चाहिदा ऐ। साकी बी एही करना चाहिदा ऐ। खैर, अज्ज में सिर्फ चर्च जाई के अपनी आशीष पांग। उम्मीद ऐ कि अज्ज दा वचन मेरे आस्तै होंग। आखरी वचन दा पालन करे बगैर तुआकी दूजे वचन दी लोड़ निं ऐ। कि तुस खुश निं हो कि जोएल मेरे तो बी खरे हन, ओह् तुआकी एह् सब निं दसगे। ओह् लोकां गी बनांदे हन। ओह् लोकां गी बनांदे हन, में गिरांदी आं। ओह् बनांदे हन, में गिरांदी आं। कन्नै एह् जरूरी ऐ, है ना? साकी हर गल्ल दी जरूरत ऐ। साकी प्रोत्साहन चाहिदा ऐ, सुधारने आह्ला बी चाहिदा ऐ, रेनहार्ड पकड़ने आह्ले हन। में साफ करदी आं, मिगी हमेशा लगदा ऐ कि मेरी हलवा सेवकाई होए। में सोचदी ही कि प्रभु, में उन्हां लोकां तरह कैं निं बनी सकदी जेह्ड़े भविष्यवाणी सखांदे हन? सारेआं गी नबी पसंद हन, कन्नै एहो जेहा तां सोचदी ही जिसलै मेरी सभावां छोटी होया करदी ही, कन्नै तां भविष्यवाणी सखाने आह्ले कुछ लोक आंदे हन, कन्नै उत्थै पैर रक्खन दी बी जगह निं होंदी थी। तुसें मिगी एहो जेहा कैं बनाया? पर मिगी तुसां तो प्यार ऐ, कन्नै में तुं'दी मदद करना चाह्न्नी आं। कन्नै जि'यां में गलाया, तुस अपने वरदान दे परे निं जाई सकदे, कि'यां कि ओह् तुं'दा वरदान ऐ। में लोकां गी बधदे होए दिक्खना चाह्न्नी आं, कन्नै जाननी आं कि जे असां जड़ां तक निं पुज्जे, इस बुरी सोच कन्नै बुरे बर्ताव दे, तां प्रभु तुं'दे आस्तै चाहे कुछ बी करन, ओह् तुं'दे आस्तै फायदेमंद निं होंग, कि'यां कि तुस अंदर तो स्हेई निं ओ। केह् होंग जे फलां तो लद्दे होए कुसै पेड़ दी जड़ां जमीन च गैह्‌रियां निं होन, तां जेह्ड़ा पैह्ला तूफान आंगा, ओह् उसगी उखाड़ी के रखगा। साकी मसीह च अपनी जड़ां मजबूत करनियां हन, उसदे प्रेम च साकी अपनी जड़ां फलानियां हन। खैर, इत्थै इस बड़े भ्राऽ च जेह्ड़ी प्रवृत्ति ऐ, ओह् कदें मेरे च होआ करदी ही। जे असां उस च गौर करंग, वचन, ओ, पिच्छे चलो, लूका 11 च, माफ करो, लूका 15 च। कि तुस इसी समझेआ करदे ओ? तां छोटा भ्राऽ घरै औंदा ऐ, कन्नै प्यो उसदे आस्तै दावत दिंदे हन। प्रभु गी दावत पसंद ऐ। जानदे ओ, प्रभु गी दावत पसंद ऐ, पर धार्मिक लोक दावत तो दूर रैंह्दे हन, दावत तो चिढ़दे हन, कि'यां कि एहो जेह् लोक बड़े खुश निं होंदे। मिगी याद ऐ, जिसलै डेव खेलना कन्नै मजे करना चांह्दे हन, कन्नै में हर समें कम्म दे बारे च ही सोचदी ही, सिर्फ कम्म दे बारे च। असां समान खरीदने जांदे तां ओह् उत्थै बच्चें दे कन्नै खेलदे हे, कन्नै उ'नें गी पूरी दुकान घुमांदे हे, कन्नै उं'दी लंबाई दे कारण ओह् गलियारां दे उप्पर झांकी के कागज दा कुछ होर मेरी तरफ फैंकी के मेरा मूंह् दिखदे हे। कन्नै में उन्हां पर गुस्सा होई के गलांदी, "ओ, तुस मेरा शौहर घट्ट कन्नै कोई बच्चा ज्यादा लगदे ओ।" इक दिन ओह् बोले, "जॉयस, में बच्चे साहीं चीखना चाह्न्नां।" कन्नै में गलाया, "में इत्थै मजे करन निं आई आं। में इस दुकान च मजे करन नेईं आई आं। एह् समान दी सूची दिक्खो, एह् समान ऐ, पूरे 7000 दा होआ ऐ। में कोशिश करा दी आं कि इस तो घट्ट पैहे लग्गन। मिगी इन्नी बच्चेआं दी कुछ खलाना ऐ। मिगी समान गिनी के लैना ऐ, कन्नै उसगी गड्डी च रक्खना ऐ, कन्नै फिरी पैसे देई के साकी कार च बेह्ना ऐ।" है ना? धार्मिक फरीसी। घर उप्पर बंद दरवाजेआं दे पिच्छे मेरा बर्ताव बुरा हा, पर चर्च पैर रखदे ही प्रभु दा गुणगान होए, प्रभु दी महिमा होए। असां ते प्रभु दे घर च स्तुति, प्रशंसा दा तोहफा चढ़ांदे हन, कैंह् कि असी प्रभु दी याद करदे हन। ओ। फिरी कार च बेही के घर पुज्जने तक लड़दी आं। कन्नै फिरी में सुनदी आं कि मेरे कुसै पड़ोसी दे जीवन च कुसै तरीके दा पाप ऐ, कन्नै तां में गलांदी आं, "प्रभु, मिगी बचा।" तां इत्थै ओह् बड़ा भ्राऽ बाह्र खेतां च हा, कन्नै दावत शुरू होई चुकी ही। प्यो ने इक पालेआ होआ बछड़ा कट्टेआ हा। उन्नै अपने पुत्तर गी खरी गुट्ठी, खरे जूते, खरे कपड़े दित्ते हे। ओह् खुश हा, कैंह् कि उसदे बेटे ने गलाया, "पिता जी, में पापी हां, तुसां मिगी अपनाई लियो, कन्नै तुसां मिगी बचाओ, मिगी बनाओ प्रभु जेहो जेहा चाहो।" तां इत्थै दावत शुरू होई ही। जि'यां तुस प्रभु गी गलांदे ओ, जि'यां ही तुस प्रभु गी गलांदे ओ, "प्रभु, तुसां अपनी मर्जी तो मिगी बनाओ," तां उसी पल दावत शुरू होंदी ऐ। कन्नै तुं'दे जीवन च खुशियां लौटदियां न। जि'यां कि तुस प्रभु तो लड़ना छड़ी दिंदे ओ, खुशियां तुआकी थम्मी लैंदियां न। तां बड़े भ्राऽ ने दावत दे बारे च सुनेआ, उन्नै संगीत दी आवाज सुनी, कन्नै उन्नै अपने इक नौकर गी बुलाई के पुच्छेआ, "एह् केह् होआ दा ऐ?" "ओह्, तुं'दे छोटा भ्राऽ मुड़ी आया ऐ, कन्नै तुं'दा प्यो खुश ऐ कि'यां कि ओह् मुड़ी आया ऐ, कन्नै एह् बड़ी दावत इसी खुशी च ऐ।" वचन 28 च, पर बड़ा भ्राऽ गुस्से होएआ। कल राती याद ऐ? गुस्से च मसीही इक विरोधाभास। मसीत दा मुक्ख मुद्दा ऐ प्यार। जे अस गुस्से आह्ले मसीही हन, तां कुत्थै कुछ चुक्की गेआ ऐ, कुछ रेही गेआ ऐ। तुसें ने कल राती एह् दिक्खेआ, हर जगह एही हालत ऐ। कन्नै एह् सिर्फ धिक्कार निं ऐ, साकी जगाने आस्तै ऐ। कल राती इत्थै ही सभा दे आखर च, जिसलै में उन्हां लोकां गी खड़े होने दे आस्तै आखेआ हा, जिन्हां गी कुसै गी माफ करन दी लोड़ ऐ जां जेह्ड़ा कुसै तो नराज हन, तां इत्थै हाजर 80% लोक अपने पैरां पर हे, कन्नै शायद 10% एहो जेह् जेह्ड़े खड़े निं होना चांह्दे हे, कि'यां कि ओह् नराज निं हे, बल्कि ओह् सारे फरीसी बी हैन, सारे के सारे। कन्नै में तुआकी सच दस्सनी आं, अज्ज तक जित्थै कुत्थै बी में गेई हां, जित्थै किते बी में जांग, एही गल्ल होंग। एह् समस्या ऐ। चर्च च प्रभु दी समर्थ मसूस निं होंग। दुनिया चर्च दा आदर निं करंग। दुनिया मसीहत दा आदर निं करंग जिल्ले तक साढ़े जीवने च उसदे फल दिखाई निं देंग। इसदा मतलब एह् ऐ कि साकी लोकां तो कन्नै हर तरीके दे लोकां तो प्रेम करना ऐ, खासकर उन्हां तो जेह्ड़े साढ़े तरह निं होंदे हन। इस आस्तै मिगी एह् गल्ल प्यारी ऐ कि ऑस्टिन परिवार बड़ा दयालु ऐ। कन्नै दयालुता सोह्नी होंदी ऐ, सोह्नी होंदी ऐ, उन्हां च तमीज ऐ। ओह् दयालु हन, ओह् सारेआं दे आस्तै दयालु हन। में औंदी आं तां ओह् मेरे ने निं, मेरी टीम तो बी मिलदे हन। जिसलै लोक एहो जेह् होंदे हन तां उं'दे बारे च दस्सी सकदे हन। मिगी याद ऐ जिसलै में पैह्ली बारी हिलसॉन्ग गेई ही, कन्नै डार्लिन जैंक मिगी मिलन जां गल्ल करन निं आई ही, कन्नै मेरी नूंह् ने गल्लां करने बेही गेई, कन्नै पल भर दे आस्तै में सोचेआ, प्रभु, एह् केह् करै दे हन? ओह् साकी इक मकसद तो एहो जेही हालत च पांदे हन, जित्थै साढ़ी सोच दी परख हुंदी ऐ, कन्नै जिसलै असां आपूं च एह् घिनौनी आदत दिखदे हन, तां एह् गलाना, "रुको, रुको, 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 मिगी आपूं तो गल्ल करनी चाहिदी ऐ।" चॉइस ते रुकी जाओ। तुस इन्ने जरूरी निं ओ कि ओह् कुसै होर तो गल्ल निं करे। आपूं तो गल्ल करो, अपनी गलत सोचां गी पछान के आपूं ने गल्ल करो, कन्नै इन्हां गी रक्खने दी चाह्त ना रक्खो। दिक्खो, किन्नी कोशिश करे करदी आं में। अरे, हुन मेरे कोल सिर्फ 7 मिंट बचे ने। ओह् बड़ा भ्राऽ ज्यादा गुस्से च हा। ओह् सिर्फ तां ही गुस्सा निं हा, ओह् बचपन तो ही गुस्सा कन्नै नराज हा। जानदे ओ नराज कैं हा? कि'यां कि ओह् उसदे जि'यां निं हा। ओह् उस साहीं नेईं हा। अक्सर लोक अपने जीवन च दो रस्ते अपनांदे हन। ओह् आपूं गी तोपी के अपने तरीके तो जींदे हन। केई किशोर अपना घर छड्डने आस्तै अधीर हुंदे हन। "में 18 दा हुंदे ही इत्थों चला जांग। एह् स्हेई ऐ कि सूअर दे बाड़े च जाई के में फिरी बापस मुड़ी औंग। कन्नै इक बारी तां इत्थों चली जांग, कन्नै कोई बुरी गल्ल निं ऐ।" मां-प्यो, स्हेई परवरिश करो, ओह् बापस मुड़ी औंग। हालेलुया। हुन इक होर नस्ल दे लोकी हुंदे हन जेह्ड़े खरे गलांदे हन, कन्नै ओह् हन नैतिक लोक। एह् लोक कनून कन्नै नियमां दा पालन करदे हन, तां फिरी इस च हर्ज केह् ऐ? इस च कोई हर्ज निं ऐ कि तुसां स्हेई तरीके तो इसदा पालन करो, पर गलत गल्ला आस्तै कोई खरा किस तरह बनगा? ओह् लोकां दा ध्यान आकर्शत करियै, दिखावा करियै आपूं गी खरा समझने आस्तै। इस आस्तै बाइबल आखदी ऐ, "जिसलै तुसां कोई खरा कम्म करो जां दान देओ, तां तुं'दा सज्जा हत्थ बी ना जाने कि तुं'दे खब्बे हत्थ ने केह् दित्ता ऐ।" में इसदा मतलब हुन समझदी आं। भारत देश च जाई के इक बारी में 5 लक्ख लोकां गी सनेहा दित्ता हा, 5 लक्ख लोकां गी। कन्नै एह् सिक्खने च मिगी साल्लां लग्गे कि अपने घर च बी में इस मुद्दे पर ज्यादा कुसै तो कुछ निं आखां, कि'यां कि जिसलै में उत्थै गेई तां प्रभु दा समर्थ मिगी पर हा। प्रभु ही भीड़ गी लेआए हे, मेरा नांऽ निं लेआया हा। में मूर्ख निं आं, पर में घर जांदी आं तां उस साए चों बाह्र निकली के प्रभु दे प्यार दा एहसास करना हुंदा ऐ। फिरी में उन्हां परछाइयां च दोबारा चली जंदी आं, जित्थै में इंतजार करदी आं कि प्रभु मेरा फिरी उपयोग करन, कन्नै कैं कि में सारा श्रेय प्रभु गी देई सकां। घरै जाई के एह् निं गलाना, "ओह् अद्भुत ऐ। ओ, 5 लक्ख लोकी हन। प्रभु, एह् किन्नी अनोखी गल्ल ऐ। में बड़ी म्हान आं।" में लोकां दे मना च हलचल मचाए दी आं। इसाकी इस मुद्दे पर गल्ल करना पसंद निं हुंदा, कुसै गी कबूल ऐ। पर में गलानी आं कि में इक धार्मिक फरीसी ही, पर हुन में निं आं। में फरीसी निं आं, कि'यां कि मिगी इक गल्ल दस्सनी ऐ जेह्ड़ी प्रभु सैह् निं करदे। जिसलै असां कुसै एहो जेह् भगत तो बुरा बर्ताव करदे आं, जिन्ना कि अस अपने जि'यां म्हत्तव निं दिंदे, तां प्रभु गी एह् बर्दाश्त निं हुंदा। जिसलै असां अपने कम्म करने दे क्षेत्र च हुंदे आं, तां असां दा दिखावा करने दे इरादे तो साफ सफाई जां कुछ होर करा दे लोकां तो जाई के मिलदे हन, जेह्ड़े लोक तुं'दे आस्तै अहमियत रखदे हन, तां उं'दे पिच्छे नट्ठने दी तुआकी कोई लोड़ निं ऐ। तुआकी दीन दुनिया दे पिच्छे नट्ठना चाहिदा ऐ, जिन्ना कि प्रभु आपूं अहमियत दिंदे हन। तुसां हर कदम प्रभु दी मर्जी तो अग्गें बढ़ाओ। आमीन। खैर, तां एह् बड़ा भ्राऽ, एह् अनोखे हन। मिगी इत्थै होर सनेह देने हन, इस आस्तै में एह् 2 मिंट च खत्म करना चाह्न्नी आं। तेरा भ्राऽ आया, कन्नै तेरे प्यो ने पालेआ होआ बछड़ा कटवाया ऐ, इस आस्तै कि ओह् स्हेई सलामत पाया ऐ। एह् सुनी के ओह् गुस्से तो भरी गेआ, कन्नै अंदर जाना ही निं चांह्दा हा, पर उसदा प्यो बाह्र आई के उसगी मनाने लग्गेआ, "पुत्तर, अंदर चल हुन, अंदर चली के साढ़े कन्नै आनंद मना।" पर उ'न्नै अपने प्यो गी आखेआ, "दिक्खो, इन्ने साल में तेरी सेवा कीती।" फरीसी बड़े खरे मुनीम हुंदे हन। ओह् जानदे हन कि तुसां ने किन्ना पाप कीता ऐ, कन्नै उन्हां ने किन्ना निं कीता। ओह् जानदे हन किन्नी प्रार्थना करदे हन, कन्नै किन्नी बाइबल पढ़दे हन, पर उन्हां ने पढ़ेआ ऐ कि उन्हां गी याद निं रौंह्दा ऐ। ओह् खरे मुनीम निं हुंदे। कन्नै जे तुसां तो कोई भुल्ल होई, तां ओह् तुसां तो हाले तक कोई सारी भुल्लां याद दिलाई सकदे हन, कि'यां कि ओह् याद रखदे हन। इन्ने साल में तेरी सेवा कीती, कदें बी तेरे कोई हुक्म निं टालेआ, पर तू मिगी कदें कुछ निं दित्ता। मेरे आस्तै कदें कुछ निं कीता। हुन ओह् एह् किहो जिहियां मूर्खां आह्लियां गल्लां करा दा ऐ? प्यो ने उसगी आखेआ, "जेह्ड़ा कुछ मेरा ऐ, ओह् सारा तेरा ही ऐ। तू कदें ना कदें कुत्थै बी दावत देई सकदा ऐ, तू उसगी जेह्ड़ा चाहिदा ऐ, ओह् तू लेई सकदा ऐ, पर परेशानी एह् ऐ कि जिसलै तुसां च ओह् धार्मिक फरीसी सोच होंदी ऐ, तां तुसां कुसै गल्ल दा आनंद निं उठाई पांदे जेह्ड़ी प्रभु ने तुआकी दित्ती होंदी ऐ, कि'यां कि तुसां दूजेआं गी तुच्छ मन्नने च बिजी होंदे ओ। लोकां गी अजीज मन्नन तक में अपना जीवन कदें बी जी निं पाई ही। में अपनी बड़ी सेवकाई दा आनंद निं उठाई दी ही, कि'यां कि में लोकां दा मोल निं जानदी ही, कन्नै ना ही उन्हां गी चांह्दी ही। जिसलै तुसां कुसै होर दी भलाई तो खुश होंदे ओ, प्रभु बी उन्हां गी दित्ती होई दावत तो खुश होंदे हन। प्रभु द्वारा उन्हां पर कीते होए अनुग्रह तो खुश होंदे ओ, उं'दे आस्तै खुश होंदे ओ, तां प्यारो, तुं'दी खुशी दुगनी होंदी ऐ। साकी एह् दिक्खना ऐ कि अस उस छोटे भ्राऽ आंगर बनन, बड़े भ्राऽ आंगर नेईं। साकी एह् दिक्खना ऐ कि असां एहो जेह् मनुक्ख बनन जेह्ड़े आखन, "प्रभु, अपनी मर्जी तो मिगी बनाओ।" ओहो जेह् नेईं जेह्ड़े आखन, "में हर कुसै तो जरा ज्यादा बेहतर मनुक्ख आं।" जे तुसां च कुसै तरीके दी धार्मिक सोच होंग, तां प्रभु तो गलाओ कि ओह् उसगी दूर करन, कन्नै तुसां फिरी उस च निं फसो। लोकां दा फैसला कन्नै बुराई करदे समें एह् ना गलान दी सावधानी बरतो कि में कदें निं करदा। प्रार्थना करो पाप च पे लोकां दी। प्रार्थना करो प्रभु तो दूर गए होए लोकां आस्तै। कन्नै हमेशा बहुत, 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 बहुत खुश रवो उं'दे आस्तै जेह्ड़े आशीष पाए होए हन। ओह् हुन इन्ना गलाई के में खत्म करगी। ओह् बड़ा भ्राऽ दावत च शामिल निं होआ, तां बी प्रभु उस दावत च हे। कन्नै एह् जानी लेओ कि अज्ज बी प्रभु दावत देआ दे हन। अपने शो च धार्मिक सोचा पर बोलन दा एह् आखरी दिन ऐ, पर मिगी उम्मीद ऐ कि तुसां इसदे बारे च आखरी बार निं सोचंग। कि'यां कि जि'यां में तुसां तो पैह्ले बी आखेआ कि एह् मिगी भरोसा ऐ कि प्रभु धार्मिक सोच तो नफरत करदे हन, तां एह् यकीनन एहो जेही गल्ल ऐ जिस पर साकी सुच्ची रूह दी मदद तो जित्त पानी ऐ। जिंजर हाजिर ऐ एह् तुं'दे सोआलां कन्नै, जि'दा जवाब देन दी असां कोशश करंग। तां स्हेई ऐ, आओ असां शुरू करिए। एह् असल च दुखद सवाल ऐ, पर मिगी लगदा ऐ कि असल च स्हेई ऐ, कि'यां कि केईं लोकी इ'यो जेही सोचदे हन। सवाल एह् ऐ कि चर्च में जांदा आं, पर खुशी निं मिलदी, पर उत्थै जाई के मिगी अफसोस होंदा ऐ। मेरी समझ कुछ निं आए दा ऐ, मिगी केह् करना होग? इस समस्या दे दो कारण होई सकदे हन। तुसां गलत चर्च जाए करदे ओ, कन्नै तुसां गी कुसै एहो जेहे चर्च जाना चाहिदा जित्थै तुसें प्रभु दी बचन दी स्हेई शिक्षा होए। मिगी एह् गलाना ऐ कि साकी प्रभु दे कन्नै करीबी रिश्ता जोड़ना चाहिदा ऐ, ना कि एह् सखाना कि साकी केह् करना चाहिदा ऐ कन्नै केह् नेईं। जे तुसां लोकां गी एह् सखांगे कि उन्हां गी केह् करना चाहिदा ऐ कन्नै केह् नेईं, पर जे ओह् मसीह च नेईं होंग, तां सब गड़बड़ होई जांग। फिरी ओह् जेह्ड़ा कुछ करंग, ओह् गलत कारण तो करंग। पर ओह् नियमां दा पालन कि'यां करदे हन? असें निं दस्सी सकदे कि ओह् नियमां दा पालन कैं करदे हन। में हमेशा गलांदी आं कि जिसलै तुसां प्रभु दे प्यार गी जानगे, तां तुसां उस प्यार दी खातर उं'दी गल्ल मनगे। पर जे तुसां अनजान रेह्, तां प्रभु दे प्रेम गी निं पछानगे। कन्नै प्रभु दा प्यार पाने आस्तै तुस सारी बेकार गल्लां करदे रैंह्ग। बाइबल आखदी ऐ कि अपनी दया कन्नै कृपा दे कारण प्रभु असां तो प्यार करदे हन। प्रभु दा प्यार तुसां कदें कमाई निं सकदे। तां तुसां गलत चर्च च जांदे होंगे, जित्थै तुसां प्रभु दे वचन गी संतुलित सिक्खेआ तो दूर रैंह्दे आए ओ। तुसां गी केह् करना चाहिदा ऐ कन्नै केह् नेईं, इस दे बारे च तुस ज्यादा सुनदे ओ। पर प्रभु दे प्यार गी जानना ज्यादा जरूरी ऐ। पर केई बारी लोकी धार्मिक बने फिरदे हन, साकी इसगी धार्मिक किल्ला निं गलाना चाहिदा ऐ, कि'यां कि उं'दे जीवन च अपराध बोध कन्नै दोश भावना दे केई किले हुंदे हन। उ'नें गी ओह् धार्मिकता दी चद्दर च लपेटे होए घुमदे हन। कन्नै में बी कदें एहो जेही ही। मिगी इस बारे च काफी तजुर्बा ऐ। में एहो जेह् चर्च रेही चुकी आं जित्थै रौह्ना मेरे आस्तै मुश्कल होई गेआ हा, कि'यां कि ओह् तुसां गी इन्ने नियम दिंदे हन कि तुसां पिछले हफ्ते दिंदे होए नियमां गी बी भुल्ली जंदे ओ। कन्नै इस हफ्ते दे बी। मिगी तां हर समें असफलता मसूस होंदी ऐ। पर केई सालां तक बचन दी बेहतरीन सिक्खेआ पान दे बाद मेरे जीवन च केई समस्यावां ही, कि'यां कि बचपन च मेरे प्यो ने मेरे उप्पर अत्याचार कीता, कन्नै में एह् सोची के बड़ी होई कि एह् सारी गलती मेरी ऐ, जिसदे कारण में अपराध बोध तो भरी गेई, एह् ना जानदे होए कि में निर्दोश ही। फिरी में प्रभु गी ओह् मेरा अपराध बोध दूर करन आस्तै गलाया, कि'यां कि मिगी अप्पू तो शर्म आंदी ही, कन्नै इस आस्तै मसीह च मेरी पछाण केह् ऐ, एह् इस पर आधारत सिक्खेआ मेरे आस्तै फायदेमंद साबत होई, कन्नै एह् सारेआं दे आस्तै जरूरी ऐ, कि'यां के मिगी लगदा ऐ कि ज्यादातर लोकां गी अपने अस्तित्व तो नफरत होंदी ऐ, कन्नै ओह् ओह् बनना चांह्दे हन जेह्ड़ा प्रभु निं चांह्दे कि ओह् बनन। ओह् ओह् बनना चांह्दे हन जेह्ड़ा उं'दा परिवार चांह्दा ऐ। ओह् अपनी तुलना इस ग्रह पर होर कुसै तो करदे हन जेह्ड़ा उं'दी नजर च बेहतर होए। तां मिगी लगदा ऐ कि एह् तुं'दी समस्या दा बी एही कारण ऐ। तुसां इक गलत जगह पर जाए करदे ओ। तुआकी कुसै एहो जेही जगह पर जाना चाहिदा जित्थै तुसां की वचन दी स्हेई सिक्खेआ मिले। तुसां चाहे कुसै बी चर्च जाइयै बधना जरूरी ऐ। जे तुसां गी लगदा ऐ कि तुसां हर हफ्ते इक्को जेही जगह जाई के अपना समें बर्बाद करा दे ओ, तां जित्थै तुं'दी जरा बी आत्मक बढ़ोतरी निं होई ऐ, तां तुआकी आपूं तो पुच्छना होंग कि केह् में ओही किश सुने दा हां जेह्ड़ा मिगी सुनना चाहिदा ऐ? दुखे दी गल्ल एह् ऐ कि एहो जेह् केई चर्च हन जित्थै प्रभु दा वचन निं सुनेआ जांदा। उत्थै तुआकी काफी कायदे, कनून कन्नै सिद्धांतां सुनान आस्तै मिलनगे। पर जरूरी एह् ऐ कि सिद्धांत शुद्ध कन्नै खरे होए, कन्नै ओह् तुसां दे दिलै च बसदे ही तुसां जानगे कि कि'यां जींदे हन। लोकां गी जानना एह् ऐ कि प्रभु दे आस्तै कि'यां जीए, कन्नै वचन दी स्हेई सिक्खेआ दे अलावा नामुमकिन ऐ। जिसलै असां मसीह जीवन दे आस्तै कुछ नियम बनाने आं, तां ओह् मिगी पालतू कुत्ते दी याद दिलांदे हन। केईं पालतू कुत्तेआं दे गले च जंजीर होंदी ऐ, कि'यां के गलती होंदी ऐ, उसगी खिच्चियै असां उ'नें गी याद दिलांदे आं, ना, एह् गलत ऐ। धार्मिकता बी इसी तरह होंदी ऐ। बिल्कुल ठीक। जिसलै अस सोचदे आं, "एह् गलत हा, तां मिगी कुछ नमां करना होग, कुछ अलग, अलग, जेह्ड़ा चंगा लग्गे।" जे फिरी गलती होई तां बड़ी मुसीबत होंग। बिल्कुल। कन्नै असां अपने बच्चें गी प्रेमपूर्ण आज्ञा मनाना सिखाइए, कि'यां के स्वस्थ डर प्रेमपूर्ण आदर दे निर्माण च मदद करदा ऐ। कन्नै इस आस्तै साढ़े बच्चेआं दे कन्नै साढ़ा रिश्ता, कन्नै प्रभु दे कन्नै साढ़ा रिश्ता एहो जेहा होए, जेह्ड़ा प्रेमपूर्ण आज्ञा मन्नने गी जन्म दे। में तुसां दी गल्ल इस आस्तै मनदी आं, कि'यां कि मिगी तुसां कन्नै प्यार ऐ और में तुं'दे गी खुश दिक्खना चाह्न्नी आं। कन्नै एह् अलग अनुभव ऐ। तां साढ़ा अगला सवाल मेरे ख्याल तू एहो जेहा ऐ जिस च साढ़े सारे जवाब समागे। डलास तू आर्या पुच्छे दी ऐ कि में हल्ले धार्मिकता दी चहेती आं, इसगी छड़ने आस्तै में केह् करना होग? में बाह्र कि'यां आवां? सब तो पैह्लां अस तुआकी अजादी दिंगे, कन्नै जिस तरीके दी सिक्खेआ ओह् हुन सुने दी ऐ, ओहो जेही सिक्खेआ उसदी मदद करगी। पर तुआकी बड़ी हिम्मत तो गलाना होग, "में वचन दा पालन करगी, में वचन सिखगी, कन्नै में सुच्ची रूह दी अगुआई दे पिच्छे चलना जरूर सिखगी।" मेरा मन्नना ऐ कि इक धार्मिक बंदे च बदलाव लाने आस्तै एह् जरूरी ऐ वचन दा पूरा अभ्यास, जिस तों अपराध बोध गी समझने दा ज्ञान मिले। कि'यां के जिसलै में वचन गी निं जानदी ही, तां में प्रभु तो अपने हर इक पाप दे आस्तै माफी मंगदी थी, कन्नै अपराध बोध दे कारण हर समें आपूं गी दोशी मनदी ही। पर एह् सब बेमतलब हा, कि'यां कि जे पाप गेआ हा, ते दोश भावना बी जानी चाहिदी ऐ। पर कुसै गल्ल पर भरोसा करने दे बाद बी उसदा एहसास बी नेईं होंदा। हां, बिल्कुल। माफी मंगन दे बाद जे तुसां रोजाना उसगी अपने जीवन च लागू करंग, तां तुसां दोश भावना तो जरूर नजात पांग। कन्नै प्रभु ने होर केई मामलेआं च मेरी अक्खां खोह्लियां, जि'यां अपने च मन दोश दी भावना पाली के में अपने पापां दी कीमत चुकाना चांह्दी ही, पर यीशु ने कीमत चुकाई ही। हुन मिगी ओह् निं चुकानी ही, पर मिगी भरोसे दा इक कदम चुक्कना हा। कन्नै उसदे बाद जिसलै बी मिगी अपराध बोध हुंदा हा, तां में गलांदी, "शतान झूठा ऐ। यीशु मेरे आस्तै मरे, में उन्हां तो काफी माफी मंगी लित्ती ऐ, उन्हां ने मेरे पापां गी माफ कीता ऐ, कन्नै मेरे दोश हटाई के मिगी मुक्ति दित्ती ऐ।" शुरुआत च शायद में एह् दिन च 20 बारी करदी ही, जित्थै हुन में गल्लां करी सकदी आं कि कुसै तरीके दा अपराध बोध मिगी हुन निं सतांदा ऐ, कि'यां कि जानदी आं कि कुछ होई बी जाए, प्रभु मिगी उसदा एहसास दिंगे। कन्नै में इकदम पश्चाताप करदी आं, कि'यां कि प्रभु तो बैह्स करना बेकार ऐ। इन्ने साल्लां च में जानेआ कि इस दा कोई फायदा निं। कन्नै में जानेआ कि एह् पश्चाताप करन दे बाद जे कोई दोश भावना ऐ, तां शैतान तो ऐ, जिसदे कारण हुन में परेशान निं होंदी, जिस च मिगी साल्लां लग्गे। सिर्फ 30 मिंट च मेरा टीवी प्रोग्राम देखी के कोई धार्मिकता तो फौरन नजात निं पाई सकदा। इस आस्तै उन्ना के प्रैक्टिस, प्रैक्टिस, प्रैक्टिस कन्नै प्रैक्टिस। प्रभु तो एह् जानना होग कि मसीह च ओह् कु'न हन, कन्नै फिरी ओह् ओही करी सकदे हन जेह्ड़ा स्हेई ऐ, कि'यां कि प्रभु च हुन उन्ना के अग्गें बधना ऐ। एह् प्रभु गी अपने जीवन च कम्म करने दा हक दिंदा ऐ, क्योंकि साकी वचन दा प्रकाशन लब्भे, जिस तू अस प्रभु गी नेड़े तो जानी सकिए। प्रार्थना दी इक मिसाल देगे, कि'यां कि में इस बारे च सोचदी आं। हर धार्मिक मनुक्ख प्रार्थना दे आस्तै समर्पत हुंदा ऐ, चाहे ओह् प्रार्थना सभा च होए जां सवेर दी प्रार्थना च होए जां कुछ होर होए, पर प्रभु दे नाल इस आस्तै जाना, कैंह् कि कुसै मुसीबत च निं फसिए। इस तो तां इकदम एही गल्ल ऐ कि जिसलै असां सवेरे उट्ठी के प्रभु दे चरणां च इस आस्तै समें गुजारदे आं कि कि'यां कि साकी उन्हां तो प्यार ऐ, कन्नै असां जानदे आं कि प्रभु दे बिना असां कुछ निं आं। मेरे चारों बच्चे हुन बड्डे हन। जे अज्ज ओह् सारे इत्थै आई जान, इक 5 बजे, इक 6 बजे, इक 7 बजे, कन्नै इक 8 बजे, एह् आखन कि "मां, हुन साढ़ियां मंगां पूरी करो," कन्नै साकी गलाना ऐ कि तुसां तो प्यार ऐ, कन्नै तुस बड़े खरे ओ, तां मिगी एह् गल्ल निं भांगी। कन्नै में गलांगी, "तुस सारे इत्थै ओ, चले जाओ।" पर जे ओह् गलांग, "ए मां, साकी तुसां तो एह् गलाना ऐ कि साकी तुसां तो प्यार ऐ, कन्नै अस तुं'दे आस्तै कुछ करिए," तां में गलांगी, "ओ, मिगी बड़ी खुशी होई।" तां साकी ध्यान रक्खना ऐ कि एह् जेह्ड़ा कुछ असां करदे हन, ओह् स्हेई मकसद तो होए। कन्नै जिसलै एहो जेहा होंदा ऐ, तां असां प्रभु दे कन्नै करीबी रिश्ता जोड़दे हन। में जानदी आं कि सवाल हले बाकी हन, पर उं'दे आस्तै मेरे अल समें निं ऐ। होर बी बड़े क्वेश्चन हन, चलो अगली बारी। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करा। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभावां दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।